बेरा नी माँ तो कितनी एक बार माँ आओगी। इसा चा सा चढ़ रहा है, नया सूट पहर के देखूं, नया सूट पहर के देखूं। कितनी को माँ ले आई? नहीं, तुरपाई रह रही थी, अनु बोली कर दूं सूं, फिर लाइट आ जाएगी, प्रेस कर दूंगी, फिर ले जी काकी। माँ, मेरा तो इसा भुंडा न्यू जी करा था, जणु नया सूट पहर लो। ये तो बर तड़का से, तड़का पहर लिए, तन्ने के मैं रखूं सूं, तेरे खातर ले आई होंगी। माँ। हाँ। मैं न्यू कहूं थी, इब कल तो मेरा पहला करवा चौथ है। हाँ। और फिर पहला करवा चौथ है तो सारा बरत मन्ने रखना है? तो बरत तो तन्ने रखना पड़ेगा बेटी, हैं? सुहागण वागण रखया करें आप आपका धणी का नाम का। पे थारा बेटा भी तो सुहागण है, वो रख लेगा। ये आदमी कोनी रखया करें। और मेरी बात सुन, पूरे सही रीति रिवाज के साथ बरत रखिए बेटी। मतलब न्यू कहना चाहो आप, और फल फ्रूट खा लूं दिन में, रोटी ना खानी? मेरी बात सुन, सवेरे है 4 बजे मैं बना के दूंगी, सरगी बोल्या करे उसने, सासू बना के दिया करे, उस टाइम खा ले जो किमे खाना से। फिर से ना पानी भी ना, चांद लिकड़ेगा ना, चांद ने अर्घ दे के और जिब पीना से, देख। चांद तो रात ने लिकड़ेगा माँ। हाँ तो रात ने पीना से पानी भी। मम्मी, मेरे पे इतना भूखा के रहा जा है, मैं तो कदे भोळा का व्रत भी ना करूं। हाँ बेटी, एक दिन भूखी ना रह सके तू, हैं? ना लाडो, न्यू कोन करया करे, यो व्रत तो सारी करया करे, और साल में एक बारी आवे से। तो ठीक से, जो थारा बेटा ना रखेगा ना सारा व्रत, तो आधा दिन का वो राख लेगा और आधा दिन का मैं राख लूंगी, मैं पूरे दिन भूखी ना रहूं। ए बेटी, लुगाई रख्या करे व्रत तो, आदमी ना रख्या करे। अर आधा व्रत राख के ना, या न्यारी रिवाज काढ सके तू। अर ममता भी तो व्रत राखण लाग रही है इस साल बेटी। माँ, इसमें नई बात कौन सी होगी? ये मैं भी तो उसकी लुगाई हूँ, उसने मेरी लंबी उम्र नहीं चाहिएगी। और ममता का के है, वा तो ऊँ भी सारी हाण भूखी रही जाया करे, दोपहर जाकर रोटी खाया करे। और मेरा तो माँ तड़के उठते ए कति कालजा लिकड़ जा है, मन्ने तो उठते ए कुछ ना कुछ चाहिए। हर 2-2 घंटे मैं तो खाती रहा करूँ, बता मैं क्यूकर बरती रहूंगी करवा चौथ का? ए बेटी रह जाएगी, सच्चा मन तै व्रत राखो ना, चाहे क्या का भी राख ले, भूख अपना आप पे ना लागे। अच्छा, तू इन बातां ने तो छोड़, बरत बरत की, तू न्यू बता दे, मेरे ती के के लेके आई, मेरी जुत्ती भी लेके आई है? सारी चीज लेके आई हूँ, तेरी जुत्ती भी लेके आई हूँ। चूड़ी भी? और चूड़े इतने बनवा के ने, हाँ। और आज तेरे मेहंदी लगवा के ल्याऊंगी ममता का भी, दोनों ले चालूं। माँ, मेरे मेहंदी ना लगवाइए, मेरा हाथां में एलर्जी हो जाएगी। ए बेटी, वा उसी मेहंदी अपने घर तै घोल के धर राखी से, कुप्पी में घलवा के, वा लगवा के ल्याऊंगी। ना, उसमें मिलावट ना हुआ। मेरा दिक्कत हुआ है माँ। ए बेटी, धोले हाथ कोन राख्या करे, भुंडे लागेंगे। एक टिक्का ला लूंगी माँ। तेरी कहनी हूँ, मैं तो इतना चाह से आड़ लग लगवा के ल्याऊं। चाह तो है माँ, पर तू समझा कर बात ने। और तू छोड़ इन बातां ने तै, के कह्या करे, वो ममता का किसा सूट लेके आई है? एक से ले आई सूं दोनों के, ने नर ज्ञान ले आऊं थी मैं। मन्ने तो अपना पीला रंग का ही मंगवाया था। हाँ, वो तो देख आई होगी ना श्यामणा। हाँ, वो तो उसका भी पीला ले आई थी मैं, नए नए रंग ना ले आई, एक से ले आऊंगी, बराबर सो दोनों में तो। अच्छा। और के, मैं दो बात थोड़ी करूंगी बहुआं में। चल ठीक है, तो माँ मेरे पे बरती बरती तो इसा रह जाएगा, मेरे तो सहम सा चढ़ रहा है, मेरा तो ये बीपी हो गया। बता मैं क्यूकर बरती रहूं? ये तो आज बीपी क्यों करे से? किमे टेंशन ना करे, सवेरे 4 बजे बना के दूंगी तो चुप खा ली। नींद और खराब करेगी तू तो। 4 बजे नींद खराब हो जाएगी। आए बेटी, 4 बजे उठ के खाया कर, फिर उसमें तो भोली ऐसे, डासर से ज्ञान कोनी गया, सीख जाएगी धीरे धीरे सारे रीति रिवाज। ले बोले, सुत्ती पड़ी है। सुना है के? हाँ। बैठे हो। हाँ। क्या हो गया? कि मैं बस न्यू लेट गई। लेट ली रे। बेरा को तो जमाए हिम्मत हार रही है। Our new कहा मैं करूंगी व्रत। हैं? हिम्मत हारना के मैं इलेक्शन हार रही हूँ। और तेरे कोन बस का, रहण दे। और कि मैं जितनी उम्र लिखवा के ले रहा हूँ ना, उतनी पड़ी रहेगी। कोनी घणी लंबी उम्र की जरूरत। और? मन्ना तो सै। और तन्ना है, किसी बात करी जा है। देखिए, तू पहले ठीक कोन रहती ने, और फिर सारा घर का काम, भूखी मर दिखन काम कोन बनेगा। तन्ने बेरा है, गर्मी तो है घणी। अरे रसोई में बड़े रहो तो गर्मी, घेर में भी जे तो हुमस हो ही रहे है। पर गर्मी तो हो रहा है थोड़ा सा, और के मैं बता बीमार समझ कोनी, चौमासे के टेम से हवा चाली जा फिर भी कोन लागे। है जाना? अरे लाइट इसी रहे है अपने। मन कौन थी। जब माड़ा टाइम काढ ले, तो मन्ने एक बार शहर ले चल ले। के ल्याओगी? नो आड़ गाम में ना चूड़े चाड़े सुथरे ना मिलते। हे भगवान। शहर तो थोड़े ढंग के ले आऊं। न्यू कर, तू चूड़े लिया ही, कोई दिक्कत कोनी। ठीक, मैं तन्ने रुपये दे दूंगा, ठीक से? और रेखा ने साथ ले जाइए, माँ ने साथ ले जाइए, पर मेरी जरूरी है कि? हाँ, तेरी ये जरूरी है। देख स्याणी, न्यू कोन चाले ने। अरे मैं और घर के काम कर लूंगा, मन्ने न्यू बेरा था तड़के तम सारा दिन क्या ही का हाथ लगाओ कोनी। तेरा दिमाग खराब से। और? सवेरे उठ के सारा काम करके उसका पाछे की मैं करूंगी मैं। ठीक से। किसका भरोसा छोड़ूंगी काम? सुन, भूखी मरदी नै चक्कर आ जाएगा। ठीक सै, जवार के गद्दे काट ल्याऊंगा, घास की रोटी पाड़ ल्याऊंगा, आगी मैं काट दूंगा और फिर डांगरां नै नीर दूंगा। सांझ का दूध भी काढ दूंगा मैं, ताता भी कर लूंगा मैं। और न्यू बता दे, सांझ खाण खातर ल्याणा के है तड़कै? किमे कोनी ल्याणा, घर का दूध धीणा होए पाछे भी, बाजार का ल्याकै खाणा जरूरी है? चूरमा बणा ल्यांगे। ले भगवान, मन्नै तो तेरे तै या ए उम्मीद थी, अर मैं तो एक बार डर गया था, कदे या न्यू ना कह दे अक वा रेहड़ी रूहड़ी की चाउमीन चूमीन वो ले आइए। बरत खोलणा है, कुरे चाउमीन बर्गर खाणे हैं? ओहो, सारा दिन की भूखी मरदी, सांझ ताईं इसी हो जावे जिस तरह देख भूखी शेरनी होया करे है, आंख आगे कोई माणस आ तो खा जा मैं। मैं तो चार दिन भूखी रह ल्यूं, मैं तो कड़े ही नहीं फर्क पड़ता है। दो घुट चा की पी अर काम कर दी, चाली गई। एक बात है, गोल गिंदर है तू। बस फिर। हाँ। एक दिन बता रोटी ना खाऊंगी तो मेरा के फर्क पड़े सै? वो एक दिन तन्नै बेरा है, कितनी लंबी उम्र कर दे है पति की। बात तो ठीक सै। हाँ, और पत्नी तन्नै बेरा है, स्यान कितना कर दे है, ठीक है। कोई स्यान ना होता। क्यों? हर कोई अपनी गरज में करे। ये गरज? ये गरज सै। ये तो न्यू लगा, अगर आदमी की उम्र लंबी करवाण खातर लुगाई बरत करे, तो वो बरत में भी उसकी गरज होवे है, अक मेरे सुहाग की उम्र लंबी हो। वा तो बात सही है। मैं उसके गेल्ले और काफी टाइम बिताऊं। फिर एक बात बता तू, साल में एक बार क्यों आओ बरत यो? साल में कम से कम 12 बार आणा चाहिए, हर महीने चौथ को बरत होणा चाहिए। फिर ये ना, मतलब, लुगाई लुगाई नै माणस की जरूरत होवे, माणस नै ना होती लुगाई की जरूरत। फिर माणस नै जरूरत हो, मानूं हूं मैं। फिर न्यू कोनी होया करे है अक भाई माणस, पर माणस काम करेगा, बरत करेगा, अर थारी तो ही लंबी उम्र है। ओए, माणस काम करेगा, बरत करेगा, के बात लुगाई काम ना करती? लुगाई काम करके ही बरत करे। इब तो न्यू लगा, इब तो करांगे करवा चौथ का बरत, है, 6 दिन पाछे आ जाएगा सातम का बरत, फिर वो बालकां आला बरत करांगे, है, फिर थोड़े दिन पाछे इब दिवाली आ जाएगी, दिवाली तै 2 दिन पाछे भैया दूज का बरत आ जाएगा। फिर अपणा बालक तो कोनी। बालक ना है तो के हो गया? हो तो जांगे। अच्छा, हाँ, हाँ, या बात तो सही करना ही पड़ेगा। हाँ, ना, ना, सही है, मतलब, अपने इस तरह की आकाशवाणी ठीक होनी है। फिर? हाँ, अर तू, मतलब, सही सोच समझ के बरत करया कर, सारी कहाणी कोनी सुथरी ढाल माँ कन तै सुण्या कर। हाँ। ज्ञानी तू। ज्ञानी की बात कोनी, जितनी उस भक्ति में तू लौ लगावेगी ना, वो ही अपणा काम आवेगी। फिर एक काम करूँ मैं, दीवा धर के ना हाथ पे, और तेरा आगे न्यू करी रखूं मैं। अरे ओ बावली, हाथ पे दीवा ना धरिए, ये हाथ न्यू फूकण खातर कोनी। और? ठीक सै, ये अपणा गोबर गिरण खातर है। ये लकड़ियां फूकण खातर। हाँ, अपणा ये गोबर गिरण खातर है। और सुण, ठीक सै, मैं तन्नै रुपये दे दूंगा और तू चली जाइए। अक मैं साथ चालूं? पहले ही जवाब दे दिया, इब के सेती चालेगा तू? के तू भी किसी बात करे, मैं साथ चालूंगा, ठीक सै। और किसे नै बेरा नहीं लगणा चाहिए, 1 घंटा में जावांगे और उल्टे आवांगे, ठीक सै? और तू इब कर ले आराम। ठीक है। आ गई है। आ गई। न्यू कहूं था, करवा चौथ बतावां तड़कै। हाँ। तुम तैयारी श्यारी करो, या कोनी करो तम? मैं लत्ता साळ ले आया करें। फिर ले आई, सिमवा भी दे बहुआं के। ओ तेरा भला हो जाए तेरा, हम तो सोचते कोनी, उस तै आगे चल रहा तू भी। तो थारे पै पीसे नहीं हुए तो लिए थे, तो हमने पूछी कोनी, मन्ने बताई कोनी। तेरा भी ले आएगा। मैं के करूँ थी? क्यों? क्यों? करवा चौथ कोनी करा तू? मैं इब करे जाऊंगी। और? बुढ़ी होगी, अच्छा, बहू करेंगी सुथरी। बुढ़ी होगी, मतलब मेरी जरूरत कोई नहीं। ना, इसी बात के बेरा जरूरत तो क्यों कोनी? और जरूरत कोनी जब तो करवा चौथ छोड़ दिया तने। फिर मैं कही बहू करण लाग गई। सो बहू तो सारी सासू भी कर दी। अच्छा? और? होया करे न्यू? बेरा न्यू सती साली बहू तो, बहुआं तै पहले टीके लाए खड़ी थी, पछली करवा चौथ पे। फिर? फिर के थी? मन्ने तो छोड़ छाड़ दिए स्याणा, कि मैं और छड्या नहीं करे, उम्र बढ़िया करे, बताओ है। वो दिन और जी लूंगा, तेरा के बिगड़े, एक दिन भूखी मरेगी, इसा तो फल फ्रूट भी ले दे, खा लिए। खाण की मारी ना होया करे बरत। और? ठीक सै, और भूखी तो मैं ऊं भी पूरे दिन रह ल्यूं, बेरा है तमने। ना चलो ठीक सै, के करी बरत करके ना खाम खाऊंगा। और वा रेखा तो नाटै थी, न्यू कहती माँ, आधा दिन तो मैं कर लूंगी बरत, आधा दिन थारा बेटा कर लेगा, मेरे को सब दिन भूखा ना रहा यो काम बढ़िया लग्या मन्ने तो। न्यू बोली, अच्छा मैं उसकी उम्र बढ़ाण खातर करूं, तो मेरी भी तो उम्र बढ़ाण खातर थारे बेटे ने करना चाहिए बरत। फिर तू के बोली? मैं कहा, बेटी, ये रीति रिवाज ना पलटे, लुगाई ए करती अच्छी लाग्या करे बरत। ना, बरत तो चाहे कोई कर लो, अरे ऊं देखे ना जी, ये बरत चलाए तो न्यू थे, अक एक दिन आदमी भूखा रह जाए, थोड़ा पेट पेट भी साफ हो जाए। अरे इब न्यू है, और ढाल बहाने टोह लिए लोगां ने। अरे यो करवा चौथ आला बरत तो न्यू है, कदे तै होंदा आया है। ठीक हो स्याणा, यो बरत तो कदे ते सुणते आ रहे सां। कदे ते सुणते आ रहे हैं, इस बात का तो मन्ने बेरा पिट गया। फिर एक बात पूछूं तेरे, सच सच बताओ तो, उम्र अम्र बधे भी सकूं, बेवकूफे बनाओ। स्याणा, इस बात का तो देख मन्ने भी ना बेरा। जब इन पर दादी और पर कहाणी सुणन जावां ने, तो वे बताया करें कहाणी में, जिद सुणी सां हमने भी। मतलब यह है कि इसका कोई पक्का प्रूफ नहीं है। कि आदमी की उम्र लाम्बी होगी कि ना होगी। हाँ, ठीक सै, तमने अपना टोटल दिया पूरा कर। तो थारे इतने साल पाछे याद आई के या बात पूछण की? अच्छा, एक बात बता, इब तो एंड आ रहा, न्यू समझ ले, इब न्यू समझ ले, गारंटी खत्म हो रही है। कोई फिर? चीज लियावां दुकान पर तै आपां, और अगला न्यू कह दे, भाई, इसकी 5 साल की गारंटी है, और 5 साल की गारंटी खत्म होए बाद से फिर के कहांगे आपां? अक भाई तो या एक्सपायर होगी, इब हो रही है एक्सपायर डेट, अर इब कदे भी किमे हो सके, तो घणी तो बरत की जरूरत इब सै, अर इब तू छोड़गी। ए भगवान, थारी तो मजाक करण की आदत कदे ना जा। हाँ, मेरी मजाक करण की आदत है। आए करवा चौथ पे मैं लुट लिया, और करवा चौथ पे मजाक भी मैं करूँ। लुटण नै मैं के लियाई न्यारा ए? लेंदी क्या तो कोनी, मैं न्यू कहूँ 5-7 हजार का दीवा नहीं सा, इसलिए इतना करवा चौथ तेरा मना ए कोनी ना। मैं तो आज तक किमे ल्याई ना सूं इसा। बेशक ना ल्याई हो। खर्चा का तो इब बेरा पाटा है, जब बहुआं खातर ल्याऊं। इब भी 10,000 रुपये लेगी तू, और मेरी तो करवा चौथ की तन्नै टाल ए कर दी, बोल्या कोनी करदी बरत। तो मैं मेरा के ल्याई, बहुआं खातर ए सामान ल्याई सूं। तेरे छोरयां की उम्र बढ़ेगी, बरत करेंगी तै। हाँ, छोरयां की उम्र बढ़ेगी यार, फिर मेरे आली तो काट दी। हैं? राख लूंगी बस। हाँ, या हुई ना बात, इब तो चाहे तू 2000 और ले ले। अच्छा। छांड लिया और के। फिर दो तो के हो है, पाँच चार एक मन्ने भी दे दे। पाँच चार ले ले, तेरे हैं सारे रुपये ना, बालक ना, मैं के पता कोई सिर पै धर के ले जाऊंगा। न्यू बेरा बेमतलब नै बरत तो आए कोनी, धरे रहेंगे वे। ना, न्यू तो इतनी सराय तो फिर तू गड़बड़ कर देगी, मन्ने बेरा है, हाथ बस के काम लेना पड़ेगा। अच्छा, कितना नुकसान कर दिया इसा? किमे कोनी, न्यू कर किमे चाह पानी प्या होगी, न्यू बातां पूरी सारी हो जाएगी। फिर बरत तो थम भी राख दोगे तड़के। हाँ, मैं क्या बरत करूंगा? क्यों? तेरे छोरे रखेंगे तो। ना, मेरे बाबू से तड़के ना करूं। हाँ, टुड़क जा बेशक। ना, टुड़क या कहना चाहो हो। मैं न्यू कहूँ, तेरे पे मेरी भी उम्र लाग जे, भगवान तेरे सारे तो टूक खा ले, हाँ, खंगारा करके भीतर दी चले जाओ, हाँ। ए, बैठ जा इब। के हो गया? क्यों चक्कर काट रहा है? हैं? बैठ जा सात घड़ी। बैठ जाऊंगी। मैं न्यू कहूँ थी, ये तो कितना बरत हो लिया, इब तो किमे खाण का दे दे। बेटी, सांझ ने खाया करें किमे। मैं कहूँ थी दिन में तो पानी भी ना पीना। मैं सांझ ने फेर खा लूंगी। बेटी, बरत आला दिन एक बार खाना पड़े है, वो भी सांझी। अर मोहित आण आला हो रहा है बस। सच्ची है माँ, आण नै हो रहा तो फिर किमे न किमे खाण का जरूर ल्यावेगा वो। ए हाँ, ल्यावेगा। माड़ी मोटी तेरी भी जीभ नै डाट लेगी? माड़ी मोटी? ए 11 बज रहे सैं। फिर घणे बज गए? हाँ बेटी, इबे तो 11 ही बजे हैं, रोटी भी तो 1 बजे खावां सां आपां भी। माँ, मैं तड़के खा लिया करूँ 1 बजे। बेनी पेट सै कुआ सा बेवा। 4 बजे वा सरगी बना के दिया करे, बना के तो दिया था। इब ना ही खाओ तो मैं के करूँ, बोले, ओड़ पर पहले मैं ना खाऊं। माँ, फिर इतनी बखत तक तू न्यू बता दे, नींद खराब कर दी थी, इब नींद पूरी करूं अक पेट की भूख पूरी करूं? तो बेटी, एक के काम होगा, ठीक सै, साल में एक दिन आवै सही। ये तो कोई बात कोनी, थोड़ी देर तू न्यू कर जा, सो जा, अरे इतने सांझ हो जाएगी, फिर चांद निकल आओगा। तो ठीक। भूखी नै नींद आवे ममता? अर माँ न्यू कर, मेरे नाम की है नी, या ममता रह लेगी, या इब भी रोटी खाण की टाल मार देगी, सांझ नै भी, या तड़कै खा लेगी। तेरे नाम की बरत या क्यूकर रह लेगी? या आपका धणी का करेगी, तू तेरे धणी का बरत करेगी, बावली बेटी। फिर इसका देवर लागै। फिर देवर लागे तो देवरां की बरत करया करे के? दोनों के बेटियां के नाम का माँ ए कर लेगी। ठीक है सै। या तो माँ सै ना। जब के हो है इन बरत बरतां तै किमे कोनी होंदा, ये अपणा खातर ना बणिए थे, पहला बामण बाणिए करया करते इन बरतां नै। ए बेटी, यो बरत पूरा कर ले, फिर आगे के आगे देखी जाएगी। माँ, मन्नै तो कति चक्कर आण नै हो रहा है, कति बीपी लो हो गया मेरा तै, मेरा तो कति इसी जी ना बण रही सै। घणी करेगी ना, भूख लाग रही, तिस लाग रही, तो घणी लागेगी। जाके सो जा थोड़ी देर, ममता ठीक कहवै सै। माँ, तू भी आच्छी बावली बात करण लाग रही है, तू तो नू कह सो जा, मैं नू कहूँ मेरे पै ढंग से रोया भी ना जाता। ए डट जा बुआ, डट जा, आडी ना बोलै तू हार के दिन। बेबे, के आडी बोल पड़ी? माई, के नमूना सै। के करूं, मन्नै तो घणी समझाई थी। ए बे, थोड़ी देर शांति कर ले, वही बाजे तेरा लोग, और उकी तार कन आरती, और खा लिए रोटड़ी, ठीक सै? हैं, सही में? हाँ, आ जाएगा। जा, मर ले भीतरा ने, खड़ी हो ले। ठीक सै। ये तो बाट देखूं मैं भीतरा ने के मर लूं। हाँ, बाहर पहुंच जा, गल में आरती तार दी उसकी। हे भगवान, मन्नै जै न्यू बेरा होता, मैं तो इसनै राखणे ना दूं, पर देखी जा। या साची है बहू सै, मन्नै तो न्यू लगे के घर के ना बात लकोई है, दिमाग में फर्क कोनी लगदा तन्नै? ना, यूं तो को लागे ना मन्नै, या जे कर रही बावली बावली बात की। या सारी भरी सी बावली करे, खाण बैठ जे तो इन्नू कोनी बेरा तेरा पेट भर गया, कोनी भरया, है? और तू छोड़ उस बात नै तो, तन्नै उसा सूट क्यां तै कोनी पहरया, दोनों के एक से सिमाए थे। ए माँ, के सिमाए थे? वो बाजुआं में वो कटिंग फटिंग सी करके ने, और वो इतनी दूर में को डिजाइन सा घाल दिया इसकी ढाल। मन्ने तो यो को सुहावै नहीं इतना इतना। ए, मैं तो राजी होके घलवा के आई थी, मखा दोनों के एक से सुथरे लागेंगे डिजाइन भी। तन्ने बेरा, या तो याणी स्याणी सै, बालक सै, मन्ने तो तन्ने बेरा शर्म सी आवै, मन्ने ना अच्छे लगे। अच्छा, कोई ना, दे दिए दोबारा, उसने ठीक करवा ल्याऊंगी, उसमें वो कातर डिजाइन की कातर क्या ने, कपड़ा बच रहा होगा उस पे, बाजू नहीं लगा दी। तो आधी बाजू लागेंगी, फिर पूरी ना बने इतनी जितनी बनवाई थी इसकी। कोई ना, देखी जाएगी। भी इतना इतना खड़ा सा कोनी अच्छा लगता मन्ने। कोई बात नहीं, ले, मैं घेर कानी जा आऊं, हैं? तू भी घर का कर ले, वा तो काम करे कोनी, तन्ने बेरा, उस पर तो ऊं ना चाल्या जा। कोई बात कोनी, मैं आपे कर लूंगी। मैं डांगरां ने संभाल आऊं, तू घर का देख ले बेटा। ते उकर सूती है। अरे बैठक में लोटी। मन्ने कोनी बेरा, मैं तो भूख लाग रही थी, तेरी बाट देखूं थी। बाट देखती देखती। के मैं खाणा? अरे तू रुक जा ना, देखूं के लेकर आया है, मुश्किल तो। बरती कोन्या? बरती तो सूं ए। ते सांझ ने खाइए, इब्बे मत खाइए, मन्ने बेरा तू चटोरी इब्बे खा जाएगी। तू बरती है? तड़के मन्ने भी किमे ना खा रख्या, तेरे बराबर हूँ मैं भी, टाइम तो चल्या था। ठीक सै, तन्ने भी ना खा रख्या ना किमे, और आधा दिन का तेरा बरत हो गया और आधा दिन का मेरा बरत हो गया, दोनों का मिला के एक दिन का हो गया। अरे मन्ने कति कसूती भूख लग रही है, किमे खा लेने दे, किमे ल्या रहा तो दे दे। यो आदमी बरत ना होता, लुगाइयां का होया करे। तन्ने मेरी बड्डी उम्र खातर यो बरत करया ना, तन्ने पूरा निभा। एक छोटी सी बात बता दे तू, जब मैं तेरी लंबी उम्र करके और मैं सांझ ती मर जांगी तो तू इस उम्र का के करेगा? कित ना मरती तू। मरती क्यां ती कोनी, तन्ने बेरा मेरे जी ने के बण रही सै। मैं कोढ़ाणे की बाट देखण लाग रही, मैं बाट देखती देखती आड़े सोगी, मेरी आंख लाग गई। जब यो एक डेढ़ घंटा लिकड़ गया मेरा, हाँ, मेरा तो किते किते जी रहा, दे दे। ना, तू एक दिन भूखी भी नहीं रह सकती। अरे तू बतेरा हो गया, तू छोड़ दे ना। जिंदा जी रहूंगी तो ले, आदमी तो और भी आ जाएंगे, तू दे मन्ने। हाँ, पाड़ पका दे बैग ने, किमे ना है, मन्ने बेरा था तू चटोरी है, मैं जद ना ल्याया, सांझ ने ल्याऊंगा। इब तो एक ना एक जरूर मरेगा, के तो तू मरेगा, अर तू जिंदा रह गया तो मैं मरूंगी। तू क्यों ना ल्याया किमे खाण का, कदे झूठ बोलता हो। हाँ, घणा गाबा पड़ा है इसमें। लत्ते लत्ते इन्ने क्यों बगाड़ा है? मेरी कति चाहना कोन्या के, मैं काल मरती आज मर जाऊं, तू न्यू चाहवे? कित ना मरती? वा भाभी भी तो रहवै बरती। फिर उसका जातर न्यारा है, मेरे पे कोनी रह जांदा। क्यों, तेरे में किमे न्यारे चार चांद लाग रहे हैं? ना, तू एक बात बता, मेरी जिंदगी ने खत्म करके तू क्यूकर जी लेगा? कित ना मरती तू एक दिन में, सांझ ने ल्याऊं, बता के ल्याणा, के खाओगी? ये किमे जबरदस्ती है, जब मेरे पे बरती ना रह, देख, किसे ती भी ना बताऊं, ल्या दे। ना, ना, सांझ ने बता दे, इब ल्याऊंगा, बता के खाओगी? इब ल्याओगा? थोड़ी चाउमीन ल्या दे। अरे मामू, किसे ती भी कोनी बता। हैं, चाउमीन, ये बरत खा, ये खोलन खातर खा रहा, चाउमीन खा रहा है। भूख लाग रही, मैं मर जाऊंगी। मेरे कोई कोई मिनट जागदी। ना, है, मैं ना ल्याऊं ये। चाहे मैं मुल्तानी खा के बरत तोड़ूं, पर ये बरती मैं भी ना रहूं। खा लिए भाई, लुगाई ने भी। मोहित। बाबू, राम राम। राम राम। कोड बर आया तू? मैं भी थोड़ी हाण होई जब आया था। और रोटी पाणी खा ली? ना, कित खा ली। बैग बुग फिर कड़ गया था? तो ले गई थी। अच्छा, ले गई। फिर मैंने रोटी राटी तो खावे, आड़े क्यों लौट गया फिर? लौट गया बाबू, टेंशन कर दी उसने तो मेरे दिमाग में। टेंशन? क्या ही टेंशन है? और ये बोला मैं बरत ना रहती, बोला तोड़ूंगी, बरत तोड़ूंगी। हम बरत तोड़ेंगे, मजाक कर दिए बहुत रहेगा, कोई बात कोनी, बरत तोड़िया करें के? हाँ, वो तो बालक का ही तेरा, जो बालक नहीं पाछा लाग रहा, मन्ने या चीज चाहिए, या चीज चाहिए, वो तो इसी तरह बैग आते, बैग में बड़गी ढूंढने चीज। तो कोई नहीं, बरती रहा किमे लिया होए खाण खातर, फल फल तो खा सके है। ना बाबू, सांझ ना खा रहे, तन्ने भी ना बेरा के। मन्ने रोज बरत करे हैं। फिर मेरी माँ ने तो करे थे। तेरी माँ ने करे थे, तेरी माँ खाया करे, तेरी माँ ने पूछ, मैं तो फल फ्रूट तो खा लेंदे होंगे। फिर वो तू ल्या के देता होगा, जब बता खाती होगी भाभी। मैं तो कदे कोई लेके दिया नहीं किमे। और? हाँ, हाँ। आप ले लिया कर दी। और खेत में तने कागड़ी कुकड़ी तोड़ी के ले आया थे हम तो। ये भी बचा ले ही एंड बेंड। किमे मावा बर्फी ले आवां, किते सेब ले आवां, किते और किमे अड़ंगा ठा ले आवां। बाबू, एक काकड़ी तोड़ के ल्या दे, मेरी तो जान छूट जाओ रे। अरे काकड़ी के ल्या दूं? इस बहू का बरत नहीं रहा जाता, तो जरूरी था बरत करना? करे क्यों कोनी बाबू, पहला पहला बरत है, यो तो करना चाहिए इसने। अरे फिर पहला से देखे हो गया, आगे सारी उम्र पड़ी है, बरती रहना है तो खा लेंदी रोटी। कड़ा बाबू, ले मैं कह दूंगा बेटी, खा ले रोटी, को बात ना। तू भी बाबू ने उल्टी शिक्षा देवे है, फिर आई बार नु आदत हो जाएगी इसकी। किमे आदत कोनी होवे। अरे ये खामखा के ढंग सुन, एक आदमी की उम्र बधे है, घटे से, जो भगवान ने लिख दी उसने कौन कम कर देगा? बावला बेटा, तू तो पढ़या लिख्या से, कड़े तो बावली बात पकड़ ली तने यार। ये मेरी माँ ने तेरी अमर बधा दी होगी, जा तो बोल। हाँ, मैं तो अमर कर दिया इसने, मरूंगा कोनी कदे। और मेरी माँ बरती नहीं रहा करती। तेरी माँ बरती रहा करती, क्या सारी दुनिया रहे, एक आधा बालक ना रहे तो के फर्क कोनी पड़्या करे। ये छोटी मोटी बात हो, इन तो घर में राड़ नहीं करे, दो बहू ने किमे खाने ल्या के दे दो। ठीक सै बाबू, तू कहवा दे, मैं मान जां तेरी, ना तो फिर ये दे, फिर माँ तो और बूझ ल्यो मैं। हाँ, तेरी माँ ने बूझ ली, तेरी माँ के न्यारी बताओगी, या बात तेरी माँ कहेगी। मेरी माँ ने पूछ ल्यां, के खाणा, के नहीं, के बना खाणा। जो उन्हें बरत ए नहीं राखणा, तो के खाणा है, किमे खा लो चाहे। हाँ, बरत राखणा जरूरी पड़ेगा। क्यों? क्यों? किसने बता दिया? ये तो कदे तो चलते आए हैं। भाई, जिस पे बरत ए नहीं रहा जा ना, उसने जरूरी कोनी होंदी। जिस पे भूख उठे है, जो बरती रह सके, वो रहा करे। धक्का थोड़ा है किसी का कर ले। ये बालक की आत्मा मोशन ला रे खामखा। ये हांडे बेचारी भटकदी, खा लूं किमे खा लूं, भूखी मरण लाग रही। जिस दिन दाणे घरां नहीं हो खाणो, तो बरत ए कर लियो। हाँ, तो भी सही मेरे ले जा बाबू। तो बालक कोनी? बालक तो मैं भी हूँ। मेरी बात सुन, थारे तो भी अच्छी लागे बाबू, जाओ ना, किमे खाण ने दे दो। ठीक है, तो नु खाना खा कलेश कर दिया। रहवेंगे ये बरती, भूख उठदी है कोनी ना। असल में वो घल गई गल में, बरत करणा है, बरत करणा है। क्या बरत करे बता। ले भाई, 3 बज गए। ये कित चाल है बटेऊ सिंगर का? सिंगर की मार्केट में जाया हूँ, किमे तेरा खाण पीण का लिया हूँ, हैं? मन्ने किमे ना खाणा। 3, 3:30 बज गए। बरत खुले पाछे सांझ ने खाया करे। पर तो सांझ का भी खाणा का लिया हूँ। फिर ये पे कित जागा? ले कित जाऊंगा, ये तो मोहित आया है, वो किम्मे कोनी ल्याया बताऊं। तो फिर ना ल्याया तो के बात होगी? सांझी बरत खुलेगा है, सांझ लगा चाहिए, 100 सामान आवे घर में, बता। अरे 100 सामान आवे सै, फिर मेरा भूल लाग जाएगी। डांगरां का ऐसा काम सै, जब मैं डांगरां करण लाग गया, तने न्यू बेरा सै 19 डांगर बंध रहे सै, उनमें जल गया ना, फिर तो मेरे कन जाया कोनी जा। कोई बात कोनी, बड़ी बार में लिया दे, काम है। फिर घाम पड़ा रहेगा, इस तक काला तो होण ते रहा मैं। किसी बात कर रही तू? और तू उल्टी सुल्टी बात ना बेरा कोनी, तू माणस के रंग दो ही आए, के काला और के धोला, गुण अच्छे होने चाहिए। मेरे तो न्यू समझ में कोनी आई, अक तू लंबी उम्र करण खातर व्रत करे है, कि मन्ने भूरा करण खातर करे है, हैं? ए बे लिहाजे, मन्ने तो तू ए भूरा लागे है, मैं तो कड़े ही नहीं जरूरत है। अच्छा, रहण दे, जे सांझी छालणी में देखेंगे ना जी, कृष्ण काला था, था ने? हाँ। और उसके ऊपर कै गोपियां फिदा थी। ये कोई बात कोनी थी, वह उस पर फिदा कोनी थी। तेरा न्यू ही समझ में कोनी आया आज लग। कृष्ण कुण था, ठीक सै, और वह गोपनी कुण थी? मेरी बात सुन, वह कृष्ण की भगतनी थी। आई ध्यान, और भगत और भगवान एक चीज हो सै। तू भी किसी बात करे है, इब तू न्यू भी कहेगी, हाँ, कृष्ण तो ऐसा था जो लुगाइयां लत्ते ठाई भाज जाया करता। अरे, उस बात में भी एक राज है। के राज है, तन्ने बेरा है? मन्ने ना बेरा। देख, आज भी असभ्यता और सभ्यता है। जिद वह असभ्यता तै उसमें, मतलब, उस तालाब में नहावे थी, तो वह नंगी नहावे थी, वो जिद ठाई के भाज्या था, अक तड़के ऐसा काम ना करें। ठीक सै, वो छलिया कोनी था, आप ही कह दें वो छलिया था। और कृष्ण के ऊपर की एक घणी बात सुना दी मैंने, तो तेरा समझ में आण ते रह जाएगी बावली। ठीक। हाँ। मन्ने कोनी आड़े गीता के ज्ञान खुलवाणी तेरे पे, ठीक सै? हाँ, तो न्यू बता दे, माँ की के पसंद है, तेरी के पसंद है और रेखा की के पसंद है? मैं और माँ तो इसे हाँ, किमे मिल जाएगा वो ही खा लेंगे। रहगी बात रेखा की, रेखा का तो बेचारी का ही इसा काम हो रहा है, चाहे सुक्का चून गेर दे, उसने भी नहीं छोड़ेगी। ले भाई, उस वाली बात तो कसूती हंस हंस के बतावे। अरे उसने पहली पहली बार व्रत करया सै, और भूख कोनी उठे बेचारी कने, हैं? सारे पहली पहली बार करया कर, पाछे तो कौन करया कर। ये कोई बात कोनी होंदी, तन्ने कई साल हो गए व्रत करदिया ने, तन्ने तो ब्याह तो पहली भी खूब करे। हाँ। ठीक सै। हाँ, तेरी माँ बताया करे, बोले, म्हारी तो छोरी ना, बोले, व्रत करी जाया करती, व्रत करी जाए, कदे शुक्रवार, कदे वीरवार, कदे इसके मंगलवार। मैंने ठीक समझ, और फिर भी कर्मा में शामिल है तने। क्यों? क्यों? के कमी सै? अरे कमी, कमी सै। ठीक है। तूने सारी बार अड्डा मत बोल्या करे। ठीक सै, और त्योहार के दिन सुनेगा मेरे पास। एक बात बता, तू पढ़ी लिखी, आंधी तो खेती में फंसा दी, हैं? डांगरा में फंसा दी, थारा घर में काम तो कर्म हुआ है, ठीक सै। इसका मतलब यो कोनी होंदा पढ़या लिखया इंसान है तो भाई वो काम ना करो, डांगर ना संभालो। डांगरा का करा हाँ, अपने घर में दूध पीवा हाँ, खेत का करा हाँ, दो पैसा की आमदनी अपने घर में हो, घर की साफ सफाई रखा हाँ, अड़ोसी पड़ोसी आवे भी देखे नु का इनका घर देख के सुथरा लग है। वाह, बात तो सही है। फिर मैं तो न्यू कहूँ, उस रेखा ने बुला के और पूछ ले, मैं मार्केट में जाऊँ सूं, अक के खाओगी, वा ले आऊंगा मैं। चूरमा घरां ए बना दूंगी। और सवेर का हरा मैंने पतीला भरया धरया है दूध का, री चढ़ाऊंगी खीर। ओ हो हो। ठीक सै। ठीक है, जब वो धरया है ना हरा, तो उसने तो बाबू एकला कोन छोड़े। घर के खीर चूरमे बनन लाग रहे, जिद के करना बाहर काढ़ूंगा खा के। मैं बताऊं, अपना माँ उसने खीर बनया करती ने, बाबू लगा लगाई मुच्छां मरोड़ी, लगा लगाई मुच्छां मरोड़ी। हम भूखे रह जांदे, बाकी खीर ने छोड़दा कोनी। ये बात है, बाबू इसा जमाए की टोपियां खाऊं सै। ना, ना, मैं बाबू देख, देसी खाणा ना, बहुत राजी होके खाया है। अच्छा, कोई बात कोनी, ठीक सै, जा खाणा है तो जाया। हाँ, तो जाण लाग रहा, फिर तू हालण देगी जित नै, ठीक सै। तू भी जमा ए खूंटे की ढाल गाड़ी खड़ी। अरे उधार करवा आऊंगा। धरे हैं रुपये, उधार कराऊंगा, आज दूं। तू रहने दे, मन्ने पाप होगा, आज कोनी ले जा मैं। सुन, मान्या कर ना, आज ना ले जा मैं। कोई कोना लागता मन्ने तो। खा ल्यूं, भूख लाग रही है। कोना डट्या जा, लको के खा लूंगी। बता, इतनी बार सबर हो है? आहा, मजा आ गया। कासण भी ना ठा रही है, दूर के कर रहा है, देखो। ए माँ, माँ ए, मर गया मैं तो, पेट में दर्द हो गया। माँ, ए माँ, ए माँ, माँ ए, ए माँ, मर गया। माँ, ए माँ, मर गया। ए माँ, मर गया। खड़ी के सै, बैठा कर नहीं इसने। क्या हो गया माँ इसका? आए, पेट में दर्द हो गया, बताओ सै। ले, पानी पी थोड़ा। तेरी क्या तो जाड़ चाल है? किम्मे ना। या सूरी कुकर चरण लाग रही, इससे कि उस तो मेरे पेट में दर्द हो रहा है यो। माँ, मर गया। ए माँ, देवी कुकर कट्टण लाग रही है। कोई बात ना बेटा, खा लेण दे, इस पे कोन रह जा भूखी पे। अर लको लको की ना खा, दाऊं खा ले। बांदरी देखे। छगली। खा दे इसने, ए। मेरे तो न्यू कोन समझ में आंदा, इसने ठावां, किसने ठावां? दादी इसी हो रही है, बिल्ली जुड़ को सौ चूहे खा के चाल्या रही, भी चाल्या भी ना जा, इतना खा लिया होगा नी। माँ, बस दो ही ब्रेड खाई है। कोन डटा जा रहा था, मैं तो कति मर गई थी, मेरा तो जी लिकड़ गया था। ए बेटी, इब चाहे दो खाई हो, चाहे एक खाई हो, इब तो छक के खा ले। एक मिनट और नहीं खाऊं है ना माँ, तेरी बहू नहीं थी। तावली ए मर लेती है, तो ऊपर पाँव हो जाते, इसके तो तान चढ़ना नहीं। रोटी तो ई छोरे ने भी ना खा राखी, तन्ने घणी भूख लाग रही थी। कोई ना। आए के तो तू पहला ही कह देंदी कि मैं व्रत करदी ए कोनी। अरे, ओ करके तोड़ना सब तै बड़ा पाप सै। मन्ने तो माँ ती कही थी। कह लिए माँ ती कि मैं तो आप ते भी बुद्धि लगाणी चाहिए। ए, मैंने सोची ममता एक व्रत पूरा कर लेगी। जा, पड़ जा तू भी खटोली में। के पड़ जा? तो नहीं मरा? न्यू तो कर रखा ए, पहले आ जा। तोड़ दिया, तोड़ दिया, सुथरी तो बोल ले। फिर माँ, यो ठंडी घणा है थारा बेटा। और मैं इतनी बता दे, सांझ के 6 बज रहे हैं, 2 घंटे तो रह गए ना, तो पूरा व्रत करे रखा मैंने। 2 घंटे हम न्यू मान ले, 2 घंटे की उम्र घटती होगी इसकी, बाकी तो ठीक सै। सारा व्रत कर कर आपको पानी फेर दिया तन्ने तो, इब छक के खा ले रोटी। माँ, के पानी फिर गया? दो ब्रेड खा के तो थोड़ा पानी पिया, और वो भी थारे बेटे का जूठा, तो मेरा व्रत पूर्ण हो गया। वाह बेटी वाह, खूब बढ़िया। इसे इसे व्रत तो कोई ना करो। माँ, तन्ने तो ना बेरा, करवा चौथ का व्रत का मतलब क्या हुआ, बेरा है? ना। नया सूट पहनना, नए नए हार श्रृंगार करने, और तू छोड़ इन बातां ने। इब न्यू बता दे, सांझ ने के मंगवाओगी? इब सांझ की के कसर रही? एक काम, पानी भी ना पिया, सही भी लगे। म्हारा बुड़के भर ले। ले पानी। ए बेबे, डट जा, डट जा। ओए, एक का तो पेट में दर्द कर दिया और आगे नहीं के करे। ठीक है ली, इब सो जा आराम से। मैं रसोई देखूं कि मैं ने क्यों करो रही? खूब न्याल होगी इस बंदड़ी ने लिया के भी। ते मैं तो इसकी ओर का टेस्ट टूस्ट करा लियो, किसा दर्द था, कदे पथरी पथरी हो, जमा ए मुस गया।